भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई कबो निराश ना होई कबो निराश ना होई तू जाके देखो दर पर कि फेल अरदास ना होई। क्या बात कहना है कि विश्वास ना होखे तही दरिये गोरखपुर जिला में गोरखनाथ बाबा के मंदिर बा हो चल जा विश्वास हो जाए। कहना है क्या कहना भजन भक्ति करे वाला कबो निराश न होई भजन भक्ति करे वाला कबो निराश न होई कबो निराश न होई तू जाके देखो दर पर फेल अरदास न होई तू जाके देखो दर पर फेल अरदास न होई। और आगे कहे के बाद रहे एगो जात के भिलनी प्रभु से भी मिलनी रहे एगो जात के भिलनी प्रभु रहे एगो जात के भिलनी प्रभु से भी मिलनी रहे एगो जात के भिलनी प्रभु से भी बैरिया ऐसन खैले बैरिया ऐसन खैले तो खैले केहू खास न होई बैरिया ऐसन खैले केहू खास न होई। आई कहना है देखी प्रहलाद के भक्ति रहे में बड़ी शक्ति देखी प्रहलाद के देखी प्रहलाद के भक्ति रहे में बड़ी शक्ति मृत्युंजय अविनाश तिवारी के कबो आभास न होई भजन भक्ति करे वाला कबो निराश न होई भजन भक्ति भाव लगल केना है जवन मजा हरि के भजनिया जवन मजा हरि के भजनिया उमाजा कोनो दुनिया में ना बा जवन मजा बाबा दुनिया में ना बा रामा दुनिया में ना बा दुनिया में ना दुनिया में अरे
दुनिया में ना बा रामा दुनिया में ना बा जवन मजा हरी के भजनिया उमाजा कोनो दुनिया में ना बा जवन मजा जवन मजा हरी के भजनिया उमाजा कोनो दुनिया में ना बा और देखी भूपेश बाबा मुन्ना भैया मजा कहाँ कहाँ बा कहना है मजा सढ़ुआन समुधी मजा ससुरारी में मजा बा मजाक में तो मजा बाटे गारी में मजा बा सगीर भैया बा मजा सढ़ुआन समुधी मजा ससुरारी में मजा बा मजाक में तो मजा बाटे यारी में मजा बा और एगो बात और कहे के बा अमित भैया जवन सुखवा देई में हरिया जवन सुखवा देई में हरिया उ मजा हो हीरोइनियों में ना बा जवन मजा देई में हरिया उ मजा हो हीरोइनियों में ना बा जवन मजा देई में हरिया उ मजा हो हीरोइनियों में ना बा अरे जवन मजा हरी के भजनिया उ मजा कोनो दुनिया में ना बा जवन मजा जवन मजा हरी के भजनिया